आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। म्यूजिक बाय डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। सिखावाला ने ना करतारू के करा सिखावाला में बोला का डर बावे बोला का डर बावे हमारा से बतावाला में फोनऊ ना करतारू के करा सिखावाला में फोनऊ ना करतारू के करा सिखावाला में। मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। सोची के मनवा पागल भइल जाता हमारा हो काहे रुवावता रू बोला आंसुआ के धार हो आंसुआ के धार हो। बड़का गलती हमसे भइल बड़का गलती हमसे भइल दिलवा मिलवाला ने फोनऊ ना करतारू के करा सिखावाला में फोनऊ ना करतारू के करा सिखावाला में। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे कंचन राज, हाजीपुर वैशाली। कुनल कुआरा या बहरा बनल बटे जान हो मेरा जमे साहिल राहुल के निकले लागल परान हो निकले लागल परान हो। बोला का खुश रहबू बोला का खुश रहबू हमारा के रोवावाला में फोनऊ ना करतारू के करा सिखावाला में फोनऊ ना करतारू के करा सिखावाला में। स्टूडियो रोशनपुर सपहा।